ऐं मशहूर शायर, सिंध जो आफ़ाक़ी शायर, आला शायर ऐं न फ़क़त सिंध में बल्कि दुनिया जे कुंड कुश ताईं मशहूर शायर हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे शाइरीअ में मौजूद फ़ानियत वारे तसव्वुर ते मबनी आहे। ऐं हीउ प्रोग्राम उन फ़ानियत वारे तसव्वुर जो पहिरें हिस्से जो प्रोग्राम आहे, जंहिं ते अॻिते हली करे कुझु ॿिया बि लेक्चर्स ॾिबा। इन सिलसिले में नाज़रीन जेको सवेरे मूं प्रोग्राम जी शुरूआत में अवां जे अॻियां बंदि पढ़ियो ऐं हिकु दफ़ो ॿीहर आई फील नीड टू रिपीट दैट कपलेट एंड रिसाइट इट फॉर यू। शाह अब्दुल लतीफ़ रहमतुल्लाह अलैह जिन फरमाइनि था त जीअं न आहे जग में ॾींहुं मिड़े ई ॾूं, अला अब्दुल लतीफ़ चए आहीं तूं ई तूं। नाज़रीन ही बस सिटूं हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जी शाइरी जे शाह जो रिसालो मां सुर कल्याण, जंहिंजी माना आहे सुख ऐं शांति, उन पहिरें सुर मां कल्याण मां दास्तान नंबर 2 जे पहिरें वाई जूं आख़िरी ॿ सिटूं आहिनि। ऐं हिननि ॿिनि सिटुनि में असांखे इंसानी ज़िंदगीअ जे फ़ानियत वारो तसव्वुर मिले थो त जीअं न आहे जग में। असां तव्हां सभिनी खे इहा ॻाल्हि ज़हन में रखणु खपे ऐं मालूम हुजणु खपे त जेको हिन जहान में हिन जग में रहणो आहे, इंसान खे हिन जग में दाइमी न आहे रहणो। यानी इंसान जी जेका ज़िंदगी आहे उहा दाइमी न आहे, हिन जग में रहणु दाइमी न आहे। सवाल नाज़रीन इहो थो थिए त जेकॾहिं हिन जग में जीअण न आहे, यानी इंसान खे हिते दाइमी न आहे रहणो, त पोइ केसी ताईं हिन दुनिया में रहणो आहे। इन सवाल जो, इन अहम सवाल जो जवाब शायर पाण हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जिन हिन ई बंद जे ॿिए फ़िक्रे में, ॿिए हिस्से में ॾियनि था। पाण फरमाइनि था त ॾींहुं मिड़े ई ॾूं, इंसानी ज़िंदगी, इंसानी जीवन उनजे करे फ़ानी आहे, यानी जीअं न आहे हिन जग में। इंसान खे हिन जग में उन करे घणो न आहे जीअणो, घणो न आहे रहणो, ऐं हिकु ॾींहुं उनजो अंत अचिणो आहे। छो त ॾींहुं मिड़े ई ॾूं, इंसानी ज़िंदगी 2 ॾींहंनि जी आहे। ऐं इस्तिलाहनि या अमूमी तौर असांखे इहा ॻाल्हि नंढपण खां वठी नाज़रीन ॿुधंदा अचूं था त इंसानी ज़िंदगी जेका आहे उहा 2 ॾींहंनि जी आहे। उहे कहिड़ा 2 ॾींहं? हिकु उहो ॾींहुं जंहिं ॾींहुं इंसान हिन दुनिया में अखि खोले थो, ऐं ॿियो उहो ॾींहुं जॾहिं हिन दुनिया में रही करे हमेशह लाइ हुन जूं अखियूं बंदि थी वञनि। सो शाह साहब फरमाइनि था त जीअं न आहे जग में ॾींहुं मिड़े ई ॾूं, अला अब्दुल लतीफ़ चए आहीं तूं ई तूं। सो जेकॾहिं इंसान खे हिन दुनिया में रहणो न आहे त पोइ केरु अबदी आहे, कंहिंखे हिते रहणो आहे? उहो आहे तूं ई तूं, यानी धणी ताला खे, अल्लाह ताला खे, रब खे हिन दुनिया में, काइनात में हुनजो वजूद हिते दाइमी रहणो आहे। ऐं नाज़रीन उन हक़ीक़त जे बारे में असांखे शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह जे सुर कल्याण जे पहिरें सुर जे दास्तान 2 जे पहिरें वाईअ जे आख़िरी सिटरुनि में ख़बर पवे थी। उन आख़िरी सिटर में, उन वाईअ जे आख़िरी सिटर में त अला अब्दुल लतीफ़ चए आहीं तूं ई तूं, यानी रब जी ज़ात दाइमी रहणी आहे, उहा फना न आहे थियणी। ख़ालिक रहणो आहे, ख़ल्क़ खे मिटिजी वञणो आहे, ख़ल्क़ फना थींदो, इंसान फना थींदो। नाज़रीन ही 2 सिटूं जेकी मूं मुंड खां वठी हिन महिल ताईं अवां जे अॻियां उन्हनि जो वर्जाव कयो आहे ऐं विर्द कयो आहे, त उनजी बि का अहमियत आहे, उनजो बि को मक़सद आहे। उहो मक़सद इहो आहे त सिंध जो ही अज़ीम शायर, सिंध जो ही सभ खां वधीक मक़बूल तरीन शायर, आफ़ाक़ी शायर हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जिन जो ही बंद जेको आहे उहो 14 लफ़्ज़नि ते मुश्तमिल आहे। इन्हनि 14 लफ़्ज़नि में असांखे
ॿिनि हक़ीक़तुनि जे बारे में परूड़ पवे थी ऐं इहो ज़रूरी थो सम्झा नाज़रीन तव्हां सां उहे ॿई हक़ीक़तूं शेयर कयां। हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जिन हिननि ॿिन्ही सिटुनि में ख़ालिक अबदी जे बारे में ॿुधायो त ख़ालिक अबदी आहे, उनखे हमेशह रहणो आहे। तूं ई तूं ई आहीं जो तसवर मिले थो, यानी ख़ालिक तूं ई तूं ऐं आहीं जो तसवर मिले थो। ऐं ॿियो ॿी हक़ीक़त उहा त जॾहिं त मख़लूक जो जीअण न आहे जग में, ॾींहुं मिड़ई ॾूंहुं जी हक़ीक़त जो तसवर मिले थो।